एक बात बता। गलती इसकी नहीं है भाई साहब, सावन सावन के बेचारे ने व्रत कर रखे ने, जाथर है ही नहीं इसके बदन में अब। जाथर तो बहुत है। अच्छा। एक बात बता, क्या कह रही है कि झगड़ा कौन करे है? तेरी माँ करती है झगड़े। अच्छा, मेरी माँ करती है झगड़े? हाँ। माता जी, सही बताइयो। कौन सी है तेरी माँ? यो बैठी देख। पूछ ले। झगड़ा करे है? ना, माँ कोन करे। माँ कोनी करे? माँ कर ही ना सकती। और का बहू करे है? बुढ़िया ले लियो तू रात को पोई पुआई, चलिए घर को। एक बात बता। हाँ। तुझे मेरी माँ से क्या एलर्जी है, ये बता। तेरी माँ से? हाँ। तेरे पूरे खानदान से एलर्जी है। मेरे खानदान से एलर्जी है? हाँ। लेकिन एक बात बता। हाँ। अगर तुझे मेरी माँ से एलर्जी है तो कोई दिक्कत नहीं। अरे इतनी चपर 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 मत बोले, शर्म करे कर थोड़ी बहुत। किसकी? अरे कम से कम मेरी शर्म ना करे, मेरी माँ की शर्म ना करे तो मेरे पिताजी की तो कर ले। देखियो इसने। हाँ। माँ कित की, पिताजी कित को। पिताजी की शर्म करूं? हाँ। अब नहीं करूंगी किसी की शर्म। ना करेगी? ना। क्यों ना करेगी? शर्म न्यू नहीं करूंगी। हाँ। कि काफी दिन हो गए हैं, कई साल हो गए मुझे अब साझे में रहते रहते। अच्छा, साझे में रहते रहते कई साल हो गए तुझे? और तू न्यू बता। हाँ। कि आज मंथ का लास्ट डे है। हाँ। आज तुझे तनख्वाह मिली थी? तनख्वाह मिली थी, पेमेंट मिली थी। हाँ, तो हाफ डे में आ गया आज। जरूर आना था। न्यू बता, पैसे कहाँ हैं तेरे? पैसे? हाँ, तनख्वाह कहाँ है? जो तनख्वाह मिली थी, जैसे पहले हर महीने की तनख्वाह अपनी माँ को दिया करता था, ऐसे ही आज दी है, ऐसे ही आगे दूंगा। सत्यानाशी, अपनी माँ को फिर दे दी। अब मार। तू एक काम कर, तू निकल ले यहाँ से। क्यों? तू अपनी माँ धोरे जा। माँ धोरे जाऊं? हाँ। लेकिन एक बात बता भागवान। हाँ। जब मैं सुबह सुबह ड्यूटी गया था, हाँ। सुबह सुबह ड्यूटी गया था, तो तेरा मूड बिल्कुल फ्रेश था, बिल्कुल बढ़िया था। बिल्कुल चकाचक। लेकिन अब जब ड्यूटी से आया हूँ हाँ। और आते ही माँ को तनख्वाह दे दी है, तो तेरे माथे में 3.5 सलोट पड़ी है, क्या बात है? मैं न्यू कह रही हूँ, मेरी आंखों में खून उतर रहा है जब से मैंने सुनी है। क्या? कि तैने पैसा अपनी माँ को दे दिए। क्यों, माँ का बेटा नहीं हूँ? तूने मुझसे पूछी? क्या? तूने सलाह ली मुझसे? भाई, ऐसे कौन, कितने हैं रिश्तेदारों जो बावल में ब्याहे हैं, चौकड़ों के ब्याहे हैं, उनको छोड़ के एक बार हाथ उठा के बता दो, जो अपनी अपनी घरवालियों से सलाह लेते हैं। जो घरवाली से सलाह लेते हैं, उनका घर अच्छा चलता है। अच्छा। हाँ। किस किस का घर चल रहा है जी? सबके अच्छे चलते हैं, सारी अपने अपने पतियों को सलाह देती हैं जितनी बैठी हुई हैं। पिताजी, पिताजी। तेरा पिताजी भी माँ तै सलाह लेवे है। कोनी लेवे? लो, बहुत देर हो गई तुझे। क्या? मुझे गुस्सी भी आ जा, देख ले कभी कभी। तुझे गुस्सी आ जा तो मुझे गुस्सा आ जावे। अच्छा? हाँ। क्या करेगी? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। चल, तूने आज तो पेमेंट अपनी माँ के हाथ में दे दी, कोई बात नहीं। ओहो। जा बच्चा, तुझे आज माफ किया। क्या कहा? लेकिन आज के बाद ऐसा नहीं होगा इस घर में। अच्छा। आज के बाद जो भी तुझे तनख्वाह मिलेगी, सारी मेरी जेब में जाएगी। यानी कि यदि मैं तनख्वाह तुझे ला करके दूं तो तू न्यारा नहीं होवेगी? न्यारा नहीं होंगी। और अगर तनख्वाह अपनी माँ को देगा, हाँ। तो तुझे ऊपर पहुंचा दूंगी। देख, तनख्वाह माँ से दिया करता था, आज भी माँ से ही दी और आगे भी माँ से ही दूंगा, लेकिन फिर भी अगर ज्यादा बोलती है तो एक रैपटे में बुलंदशहर मिलेगी, देख ले। सुन मेरी बात। एक ही में टन टन बोलेगा। क्या है अपनी बात? सुन मेरी बात। हाँ जी। क्या गाना है? हाँ? अरे बोलगी। बोलूंगी, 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 ऐसी बोलूंगी, ऐसी बोलूंगी, ब्याह के आई हूँ। अच्छा, थोड़ी परे घूमर के भर ले, मेरी छाती में मरेगी। तेरी छाती में टक्कर मार के मरूंगी। मैं न्यू कह रहा हूँ, दादी मानी जाती। मैं कह रही, पोते मानी जाता। अरे बोलगी, क्यों बोलगी? हाँ। पिताजी, नाप दूं? पिताजी ए पता है, बहू ही गच्चू माल खवा सके। हाँ। अरे बोलगी, क्यों बोलगी? हाँ। तरारे में। और मैं तो रहूंगी बलम इब न्यारे में। रहूंगी बलम इब न्यारे में। बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलूंगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? और मैं तो रहूंगी बलम इब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम इब न्यारे में। क्या रे? हाँ? पता न्यारे होने के क्या क्या सुख हैं। अच्छा, न्यारे होने के भी सुख होया करते हैं? ऐसे ऐसे सुख है, तू सोच भी नहीं सकता। न्यारा होने के बाद सुख नहीं मिला करता, बल्कि दुख ही दुख मिला करते हैं। तू तो बावळा हो रहा है परिवार के चक्कर में। अच्छा। तेरी आंख खोलूंगी मैं आज। मेरी आंख खोलेगी? सारी बात बताऊंगी। पहले मेरी सुनो। कह अपनी बात, कह दे। न्यारी होके, न्यारी होके के सुख पावे, हाँ। न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू ननद जिठानी तू किसते देवर कह के बोलेगी। नहीं। अगड़ पड़ोसन, हाँ। ये कमला बिमला। अच्छा। चाची राजबाला, ये अगड़ पड़ोसन, ये अगड़ पड़ोसन ताने म्हारे काळजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसन ताने म्हारे काळजे ने छोलेगी। ये अगड़ पड़ोसन ताने म्हारे काळजे ने छोलेगी। तू ही एक, हाँ। तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़ के सोवे से, 20-30 बाळकां का सर पे बोझा ढोवे से। अपने कष्ट, क्या? तू अपने कष्ट, हाँ। तू अपने कष्ट कमाई ने की पाणी की ज्यूं। अपनी कष्ट कमाई ने तू पाणी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पाणी की ज्यूं खोवे से। मेरी मान जा, मेरी मान जा, मेरी मान जा बात इशारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हेलो, एक बार माता बहनों, एक बार हाथ उठा करके बताइयो। हाँ। जिनकी शादी होगी हो और जो न्यारी हुई हो, वो हाथ उठा के बता दो एक बार। माता जी, तू भी अब साझे ही रह रही है के? सारी न्यारी हैं ये। मुझे ऐसा लगे जो दो चार तो ऐसी भी बैठी है जिनका जोड़ा भी बिछड़ लिया होगा, पर हाथ उठाने को तैयार नहीं है। अच्छा, ऐसी कितनी है, ऐसी कितनी है जो नाच कूद के न्यारी हुई हो? तुझे क्या पता न्यारे के कितने सुख हैं? सासू गया खानदान की। क्या कहा? गया खानदान की। ये क्या होता है? तुझे नहीं पता? नहीं। भाई, वो भी बढ़िया है। देख, मैं बताऊं, गया खानदान उसे कहा करते हैं, हाँ। जो पढ़ा लिखा परिवार हो, अच्छा। जो शिक्षित परिवार हो, हैं? हाँ, जिस परिवार में सारे बालक पढ़ लिख जा, उसे सबसे बढ़िया और सुथरा परिवार कहा करते हैं, इसलिए कहा करते हैं कि गया खानदान। अच्छा। तू गया खानदान की है। चल, तो फिर भी तू भी गया खानदान का है, दोनों एक से हो गए। सुन। कह। माँ और बाप, माँ और बाप, माँ और बाप, भाई रे भाभी, छोटी छोटी बाहण से। अच्छा। अरे कम से कम जब तुझे न्यारा होना है तो कमबख्त पहले मेरे छोटे जो भाण भाई रह रहे हैं इनकी शादी कर लेन दे, फिर हो लिए खूब। शादी? हाँ। मैं कह रही हूँ इन्हें रंडवाई मरण दे, ब्याह हो गया ना, तुझे नहीं पूछने के ये। तू बावळा हो रहा है तू तो। दादाजी, पता तो लग गई होगी कि खानदान कितना बढ़िया है। हेलो। हाँ। खानदान पे नहीं पहुंचेगा मेरे। अच्छा। उड़ा दो। माँ और बाप, भाई रे भाभी, हाँ। छोटी छोटी बाहण से। तेरी। इतना गहरा मेल म्हारा, हाँ। तन्ने नहीं जाण से। ओहो। और बात अच्छी लगे तो ताली चाहूंगा दोनों हाथों की सुनने के बाद में। हाँ। इतना गहरा मेल म्हारा, तन्ने नहीं जाण से। हाथों ऊपर, अच्छा। तन्ने हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। जितने दाम, हाँ। जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। अच्छा। लालच के सब मेल एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बाळक ये चिंटू मिंटू रिंकू मीना सीना। बस। म्हारे बाळक। ये 17-18 बालक जाम के धर दिए मेरी छाती पे। मैंने? किसी के पास कुर्ता नहीं है, किसी के पास कच्छा नहीं है, मैं कमाऊं तो कहां तक कमाऊं? तेरे पास ही कहाँ है? तेरे पास ही कहाँ है कच्छा अर बनियान? क्यों, ये कहाँ से आ रहे सब? हेलो, सब मेरे पीहर ते आ रहा है। हैं? सब पीहर ते आ रहा है मेरे। अरे सुनियो, नू कह रही है कि पीहर ते आ रहे, मेरे कपड़े भी आके पीहर से आ रहे, देखो। सब पीहर ते आता है मेरे। अच्छा। हाँ, ये तेरे बाळक अर नू कह रहा है छाती पे जाम, मैंने एक बात बता। हाँ। जब पीहर से बता रही है मेरे कपड़े ने, तो एक बात बता, ये कान के कहाँ से लाई, कान के? पीहर ते आए ये भी। अरे ये गले का यार? गले का यार नहीं होता। वो? हार होता है। हार। पीहर से। ये सूट। पीहर से। सलवार। पीहर से। चुन्नी। पीहर से। पैंट। पीहर से। ये छोरा। पीहर से। ना, ना, यो तो तेरा ही है। आइयो मेरे बच्चा, आइयो, आजा। अरे आजा, चल मैं ही आ जाऊं। कितना मन। भाई एक बात सुन भागवान, अरे खड़ो। खड़ा हो जा बेटा, खड़ा हो जा। अच्छा बेटा खड़ो हो जा, 10 रुपये दो। पहचान तो गए होंगे। तेरा ही ना है वो। और किसका है? तेरा होता तो खड़ा हो जाता। ना, है तो मेरा ही। तेरा नहीं है। हो जा बेटा। गलत जगह चला गया। आजा। अच्छा कोई बात ना, हो जा, शाबाश। एक बात बता, देख अगर तू इसे बताती तो, बेटा खड़ो ही हो, अगर इसे बताती तो मेरे जच जाती कि यो मेरा है, क्योंकि मेरी आगे से शकल मिले ना मिले, लेकिन पीछे से शरीर जरूर मिले। अच्छा। लेकिन एक बात बता, यो स्याही के पेड़े कहाँ से लेके आई है तू? तुझे तो अपने बच्चों की भी नहीं पता। अरे, पेड़ के पालिश। तुझे पता है? हाँ। यो काला और यो भूरा क्यों है? क्यों है? यो तो हुआ था दिन में। अच्छा। इसलिए यो भूरा है। अच्छा। और यो हुआ था रात में, इसलिए यो काला है। अच्छा, यो अंधेरे में पैदा होया? यो अंधेरे में पैदा। तो सुन मेरी बात। कह अपनी बात, कह दे। न्यारी होके, न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू ननद जिठानी तू किसते देवर कह के बोलेगी। सुन। हाँ। तेरा देवर, तेरा भाई, तेरी माँ, तेरा बाप, तेरी बहन, तेरा है सब कुछ, मेरा नहीं है कोई भी, मेरा बस तू है। मतलब तेरा परिवार में कोई साझा नहीं है? कोई साझा नहीं है मेरा। तेरा परिवार में कोई नहीं है? न्यारी रहूंगी, न्यारी। अच्छा। हाँ। और ना हो तो क्या करेगी? ना होएगी तो मैं दूसरा ढूंढ लूंगी कोई और का। न्यू बता, तू न्यारा होगा, नहीं होगा? न्यारा एक बार सुन ले और चाहे बार बार सुन ले, न्यारा नहीं हूँ, नहीं हूँ, नहीं हूँ। तो अब सुन मेरी बात। इसका क्या करें? काऊ दिन उठ गयो मेरो हाथ। के करेगी बता? ताई, तू भी ताऊ ने ऐसे ही मारा ही ना। अरे के करेगी बता, कमबख्त, अब के बीज बोवेगी? ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, सजन तोहे ऐसो मारूंगी। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी, ऐसो मारूंगी, सजन तेरी खाल उतारूंगी। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, सजन तोहे ऐसो मारूंगी। मैं एक बार, रिश्तेदारों, एक बार हाथ उठा दो। जो बावल में ब्याहे छोड़ के, उन्हें हाथ उठा लो। ऐसे कितने बैठे हैं जो रोज ऐसे पीटे हैं? तू पिटता है बस। शर्म तो नहीं आ रही होगी? नहीं आ रही। नू कह रही है कि काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसे मारूंगी। जवाब दे दूं, कोई दिक्कत तो नहीं है? हाँ दे। आपकी तरफ से ताली चाहूंगा। ओ काऊ दिन उठ गई मेरी। हाँ। ला। मारो ताली। क्या ताली मार रहे? बीरबानी ने मारा है, तुम छुटाने की बजाय ताली और बजा रहे हो। ऐसो मारूंगा। कैसा? सारी। हाँ। तेरी। हाँ। खाल उतार दूंगा, देख। हाँ। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, सजन तोहे ऐसो मारूंगी। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, सजन तोहे ऐसो मारूंगी। रागनी को खत्म करते हुए दादाजी, रागनी समझ में आ रही है तो एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। बिल्कुल अंतिम और लास्ट कली है। जिस समय मेरी तीसरी लाइन आए, उस समय दोनों हाथों की ताली चाहूंगा, दोनों हाथों की, क्योंकि कवि लिखने वाले ने दिशा निर्देश दिया है। लेकिन एक बात सुन ले। हाँ। अच्छा पिताजी, ये बताओ, माताजी है या चल बसी? चल बसी? ओहो। गई माता तो। जब ही पिताजी भी एक दिशा निर्देश है। अच्छा, बैठी है। अरे भले आदमी झूठ बोले है। यो दूसरो ब्याह करवाने के चक्कर में दिखे। तो नाम और गोत वगैरह लिख के दे दियो भाई साहब, ज्यादा नहीं तो रिश्तेदारों, एक हफ्ते में सुलझवा दूंगा, कोई दिक्कत नहीं है। तीसरी लाइन पे भाई सुनने के बाद मैं ताली चाहूंगा, बिल्कुल अंतिम कली है। कैसे लिखा भला? कहिए। ब्रह्मपाल, ब्रह्मपाल के इन वीरों को और कोई चीज सुहाती ना। अच्छा। माता बहनें मेरे साथ दें, नौजवान भाई भी, अगर बात अच्छी हो तो साथ दें। गुरु ब्रह्मपाल कह इन बीरों को, और कोई चीज सुहाती ना। अपना बालक अपना बालम, तीजी चीज भाती ना। हाँ। और बताऊं? बता। घर कुणबे में, घर कुणबे में, घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, हाँ। घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े झोवेगा। एक दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर, ओ मैं तो पीहर, ओ मैं तो पीहर जा री सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूंड पकड़ के रोवेगा। चले चल, खड़ा हो, मामा के चले। कौन सा पकड़ा तूने, कौन सा बालक है तेरा? ओ कालू, बालक भी इतने पैदा कर दिए, पता ही ना। चल, ए, खड़ो। ना जावे, मामा के ना चलना, नानी के चलने, नानी के ना। क्या कह रही है? पीहर जाएगी? पीहर जाऊंगी। दादाजी भेज दूं, कोई दिक्कत तो नहीं है? भेज दे। पिताजी भेज दूं? असली बीज तो तू ही है। भाई साहब, सच कह रहा हूँ रिश्तेदारों, मैं सच कह रहा हूँ, अंतरात्मा से रो रहा हूँ, मंदिर के प्रांगण में खड़ा हूँ, झूठ नहीं बोल रहा। जब मेरा रिश्ता होया तो छोरी देखने के लिए भेजा था, लेकिन इसने छोरी नहीं देखी। अच्छा। इसने अपने जुगाड़ खातर इसकी माँ देखी, माँ। अरे शर्म आनी चाहिए कम से कम। जब भी कह रही हूँ, सब अपने अपने जुगाड़ में लगे, तू क्यों अपना घर बिगाड़ा है? न्यू कह रही है कि पीहर जा रही हूँ, भेज दूं, कोई दिक्कत तो नहीं है। अरे भाई, जिसकी घरवाली ऐसे लड़ती हो रिश्तेदारों, थोड़ी देर भाईबंद समझ लेना, जिसकी ऐसे लड़ती हो वो बेशक छोड़ सकता है, क्योंकि आजकल लुगाइयों की भैंस की कोई ज्यादा कीमत नहीं है। और जिसका ब्याह ना हो रहा हो, वो भाई साहब नाम गोद पत्रा लिख के दे दियो, 20,000 की पांच मेरे जुम्मे है, 20,000 की पांच। क्या? मैंने और गुरुजी रामकिशन जी ने ऐसी जगह देख रखी है जहां 20,000 की पांच मिले हैं, पांच। क्या मिले हैं पांच? भैंस? बहू। 20,000 की पांच बहू? हाँ, 20,000 की पांच। हेलो? हाँ। वो 5 दिन भी ना टिकने की, इतनी बता दूं मैं। हाँ, अगर ढंग से काम करे, चाल चलन बढ़िया हो, परिवार को अच्छी तरह से राखे, हाँ। तो रखो। अच्छा। अगर इसकी तरह दुखी करे तो भाई साहब 60-70 हजार में आगे सप्लाई कर दो, 40-50 हजार का धंधा है। वाह बेटा वाह। रुक जा। ना। रुक जा। कहाँ जाऊं? रुक जा, रुक जा हो जाने वाली, रुक जा, रुक जा हो जाने वाली, रुक जा। हाँ। मैं तो राही तेरी मंजिल का। मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, ओहो। नजरों में, ओहो। नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का। आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का। भाई।